जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है। जिंदगी हर कदम एक नई जंग है। ये गीत मैंने इसलिए आज यहाँ पर गुनगुनाया क्योंकि खाली पेट नहीं लड़ा जा सकता, क्योंकि किसी ना किसी का सहयोग हमें बहुत ज़रूरी चाहिए। क्योंकि रिंकू जी के पीछे आपने देखा कि पिछले कुछ दिनों से भी ये लगातार थोड़े कंट्रोवर्सी में चल रहे थे। कहीं ना कहीं कभी कुछ बयान इन्होंने दिया, उसके बाद इन्होंने कुछ कहा, लेकिन ये अपनी तरफ से सही थे, क्योंकि ये एक यहाँ पर पिछले कई सालों से यहाँ पर गाना गा रहे हैं और लोगों का मन भी बहला रहे हैं। लेकिन मैं आपको बता दूं कि आज यहाँ पर बीजेपी के जो लीडर हैं दानिश मिश्रा जी, उन्होंने इनको यहाँ पर सम्मानित किया। लेकिन सम्मानित से पेट नहीं भरा जाता। सम्मानित के साथ साथ उन्होंने इनको यहाँ पर कुछ राशि भी इनको दी, ताकि ये अपने घर का गुजारा भी चला सके। यही सबसे बड़ा मुद्दा है कि सिर्फ यहाँ पर आकर इन्हें सम्मानित करना या इनका गीत सुनना, वो सबसे बड़ी बात नहीं है। बात ये है कि इनकी मदद किस तरह से की जाए, इन्हें आगे किस तरह से बढ़ाया जाए, वो सबसे बड़ा मुद्दा है। रिंकू जी, सबसे पहले आपका पीपी न्यूज़ लाइव में बहुत बहुत स्वागत है। स्वागत है जी। रिंकू जी, हम ज़्यादा कंट्रोवर्सी में नहीं जाएंगे। जी। सिर्फ मेरा आपसे एक सवाल है। जी। कि पिछले 2 दिन से लगातार आपके, पहले हमने देखा कि 2 दिन से आप कह रहे थे कि मुझे कुछ पेमेंट नहीं मिली, जो भी चल रहा था। जी। ऐसा क्या हुआ कि एक रात के बाद जो आपके बयान थे वो कहीं ना कहीं बदल गए? आपने कहा मुझे पता नहीं था, जो भी था ओवरऑल, लेकिन सच्चाई ये है कि आप क्या कहेंगे कि सच्चाई क्या थी पूरी? दिक्खो जी, गल्ल एह् ही कि जिस बेल्लै उं'दे कन्नै मेरी गल्ल होई, ओह् बी परेशान होए दे हे ते भी मेरे कन्नै ऐसा केह् होएआ? ते अस अपनी जगह स्हेई हे, लेकिन अपनी जगह ओह् बी स्हेई हे, लेकिन ओह्दे बिच जेह्ड़े साढ़े कन्नै कुछ जुड़े दे हे, उं'दियां गलतियां हियां, जेह्ड़ा कि उं'दे कन्नै उ'नें इस चीज़ दा क्लियर निं कीते दा हा। जिस बेल्लै अस फोन उप्पर बी असें यकीन निं होएआ, फिर में उ'नेंगी आखेआ, में आखेआ, "में तुं'दे कोल आया और तुस घरा दा बाह्र निं जाएओ कुतै बी, घर दे अंदर गै र'वो।" उ'न्नै आखेआ, "नेईं, में घरा दा बाह्र जाने ओड़ा रेह्दा गै निं ऐ, में ते घरा दा बाह्र जाई निं सकदा इसलै, क्योंकि अगर में घरा दा बाह्र निकलेआ ते मिगी मीडिया ने पकड़ना पकड़ना और मिगी पुच्छना पुच्छना।" में आखेआ, "कोई चक्कर निं।" में दूए दिन गेआ और उ'न्नै मेरे आस्तै औने जाने दा बंदोबस्त बी कीता। ओह्दे बाद में जाइयै उसी अंदर बैठा और में पर्सनल जेह्ड़ी ओह्दे कन्नै गल्ल कीती, पर्सनल जेह्ड़ी गल्ल कीती ओह्दे कन्नै, में सब तो पैह्लें एह् मुद्दा पुच्छेआ उसी, में एह् मुद्दा उसी पुच्छेआ कि दस्सो, तुं'दे कन्नै मेरी प्रोजेक्ट दी गल्ल बी नेईं होई दी, लेकिन जिन्नै गल्ल कराई दी, उ'न्नै तुसें केह् आखे दा हा? आखन लगा जी, मिगी इन्ना गै आखे दा हा कि ओह् बी हैन ते प्रोजेक्ट करना ते उ'नेंगी बी बिच पाना। में आखेआ, ठीक ऐ, मन्नना में उस चीज़ गी, ते तुसें एह् गल्ल उ'न्नै आखी दी ही। ओह्दे बाद तुसें कोई पेमेंट दी गल्ल होई दी? आखन लगे, मेरे कन्नै कोई गल्ल निं होई दी पेमेंट दी। में आखेआ, बर्षा ने थुआढ़े कन्नै गल्ल निं कीती दी ऐ पेमेंट? अहें, नेईं कीती दी भाई। ओह्दे बाद ठीक ऐ, में सैह्मत होई गेआ उस चीज़ उप्पर। में, ठीक ऐ, जेह्ड़ी सच्चाई ऐ, ओह् सच्चाई ऐ। रिंकू जी, तुस मतलब हून सैह्मत ओ? जो बी गल्लबात होई ऐ, तुस सैह्मत ओ ओह्दे पर? में ओह्दे पर सैह्मत आं। भी इ'यां मिगी वैसे पब्लिक ने, लोकें एह् चीज़ पुच्छी निं, उ'नें बिना पुच्छे गै एह् चीज़ लिखी ओड़ी कि रिंकू दे बयान इक राती च बदली गे। लेकिन बयान निं बदले। में इक जाइयै ओह्दे कन्नै कंट्रोवर्सी चला दी ही जेह्ड़ी, ओह् कंप्रोमाइज कीता जाइयै, उसी मकाया। इक लड़ाई बनी दी ही और ओह् लड़ाई मकाना बड़ी जरूरी ही, क्योंकि अगर मकांदे नेईं ते ओह्दे कन्नै असें बी नुकसान हा और उ'नें बी नुकसान हा। नुकसान ते इ'यां बी होई गेआ, पर उ'आं ज्यादा होई जाना हा। रिंकू जी, हून तुस इक चीज दस्सो, तुस सैह्मत ओ बिल्कुल उस गल्ल पर? गल्ल खत्म होई गेई, गल्ल बिल्कुल खत्म होई दी गल्ल। लेकिन अज्ज तुसें किन्नी खुशी ऐ कि दानिश मिश्रा होर जेह्ड़े बीजेपी दे लीडर न, अज्ज तुं'दे कोल आए न, तुसें सम्मानत बी उ'नें कीता ऐ। जी, जी। क्योंकि सम्मानत ते चलो ठीक ऐ, हर बार लोक आंदे न, अपनी वीडियो बनांदे, सम्मानत कन्नै ढिड्ड निं भरोचदा। बिल्कुल, बिल्कुल, नेईं भरोचदा। अज्ज उ'नें तुसें कुछ राशि बी दित्ती ऐ, जी, जी। ओह्दे बारै क्या गै और किन्नी खुशी ऐ तुसें अज्ज? मिगी काफी ज्यादा खुशी होई। में उं'दे बारे च एह् बोलगा कि ओह् इक साढ़े डोगरे दे घर दे मैंबर बने न, क्योंकि डोगरा जेह्ड़ा इक घर दा मैंबर बनदा, पर बीजेपी दा जेह्ड़ा समाज ऐ, एह् उस समाज बिच मैंबर हे। और बीजेपी दे समाज ने इ'नेंगी साढ़े घर दा इक मैंबर बनाया और साढ़े कन्नै जुड़े न। अज्ज इ'नें सम्मानित बी कीता और जेह्ड़ा मतलब अपने कोला इं'दा होंदा हा, इ'नें ओह् कीता। जिन्ना बी इ'नें मतलब होई सकदा हा, इ'नें अपनी कोशिश कन्नै कीता। अग्गें एह् चांह्दे न कि इंडस्ट्री च औना, क्योंकि इंडस्ट्री बिच औना इक बड़ा मुश्कल होंदा। इंसान गी इंडस्ट्री च औना होऐ तां पैसा चाहिदा, जेब च पैसा होऐ तां इंडस्ट्री च पुजदा बंदा, पैसा नेईं होऐ तां इंडस्ट्री च औना बड़ा मुश्कल होंदा, बड़ी मार्केट च औना बड़ा मुश्कल होंदा। इ'नें ओह् वादे बी मेरे कन्नै अज्ज करी चुके ने कि जेह्ड़े केह् वादे कीते उ'नें तुं'दे कन्नै कि अज्ज तुसें अग्गें जाने वास्तै केह्? मतलब उ'नें, में जेह्ड़े अपने सपने जेह्ड़े रक्खे दे न, ओह् इ'नें आखेआ कि में पूरे करांग। और कुसै तरीके कन्नै जम्मू कश्मीर दे बिच प्रोग्राम बी होङन, में उत्थें बी तुसेंगी बलांग, ते जेह्ड़े थुआढ़े करके प्रोजैक्ट न, ओह् बी में करांग। होर बी इ'नें काफी सारे जेह्ड़े वादे कीते दे न, ओह् मतलब पूरे इ'नें नभाने दी गल्ल कीती दी ऐ। अस होर बी गल्लबात रिंकू हुंदे कन्नै करगे, क्योंकि लोक बड़े बोर होई जंदे न, लोक कमैंट करदे न कि असें रिंकू जी दा गाना सुनना ऐ। रिंकू जी, सारे कोला पैह्ला जेह्ड़ा गाना तुसें पैह्ले सनाया सानूं, तूने मुझे बुलाया शेरा वाली है, ओह् गाना शुरुआत में करांगा, अग्गें तुस गाओगे। पैह्ले बी असें इक बारी कट्ठे गाया हा और मेरी बी बड़ी मनोकामना होंदी कि थुआढ़े कन्नै इत्थै बैठियै गाना जरूर गुनगुनां। ठीक ऐ, ठीक ऐ। और तुस बजागे, में थोह्ड़ा जेहा शुरू करां। ठीक ऐ। ओ तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए। हो तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए। जोतां वालिए, ओ मेहरां वालिए, ओ शेरां वालिए, ओ जोतां वालिए, ओ तूने मुझे बुलाया शेरां वालिए, मैं आया, मैं आया जोतां वालिए, तूने मुझे बुलाया शेरां वालिए, मैं आया, मैं आया जोतां वालिए। ओ प्रेम से बोलो जय माता दी। ओ सारे बोलो जय माता दी। ओ जय माता दी, जय माता दी। जय माता दी। मुल्ल नी लगदा। जय माता दी। जीवन नी कसदी। जय माता दी। मां शेरां वाली। जय माता दी। मां झोलियां भरदे। जय माता दी। संकट हरदे। जय माता दी। ओ जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। रिंकू जी, एह् गाना तुसें पैह्लें बी गुनगुनाया हा, जी। अज्ज बी गाया। इस गाने च किन्नी मठास ऐ और, जी। ओह्दे कोला ज्यादा मिठास थुआढ़े गाने बिच ऐ। जी, जी, जी। एल्लै जेह्ड़ा तुं'दा एल्लै नमां गाना एल्लै फेमस होए दा ऐ, जी। अस चाह्न्ने कि तुस ओह् बी दो शब्द जरूर एह्दे बिच गुनगुनाई ओड़ो। जम्मुऐ च आया, में आया पैह्लो पैह्ल। जम्मू दी कुड़ी मिगी लग्गी बड़ी शैल। जम्मुऐ च आया, में आया पैह्लो पैह्ल। जम्मू दी कुड़ी मिगी लग्गी बड़ी शैल। गीत मिट्ठे, ओए होए गीत मिट्ठे, गीत मिट्ठे ओह्दे लेई लिखदा रवां। मन कर मेरा उसी दिखदा रवां, मन कर मेरा उसी दिखदा रवां। मानसर दा मुड़ा ऐ तूं बड़ा गै मशहूर, तेरे कन्नै दिल चन्ना लाना जरूर। मानसर दा मुड़ा ऐ तूं बड़ा गै मशहूर, तेरे कन्नै दिल चन्ना लाना जरूर। मन करे, ओए होए मन करे, मन करे मेरा उसी दिखदे रवां। छल छल गीत ओह्दे सुनदे रवां, छल छल गीत ओह्दे सुनदे रवां। रिंकू जी, दानिश मिश्रा दे बारे तुस केह् दो शब्द आखना चांह्दे ओ? दानिश मिश्रा हुंदा सब तो पैह्लें में तुं'दा शुक्रगुजार आं कि जिन्ना टाइम कड्ढियै ओह् इत्थै आए न। ते बाकी एह् निं आखां कि भाई अपना जेह्ड़ा समाज, साढ़ा डोगरा समाज ऐ, ओह् डोगरा समाज आस्तै साढ़ा इक मैंबर बने न और उस डोगरा समाज दे मैंबर बनियै और साढ़े कन्नै अज्ज चला दे न और कुसै तरीके कन्नै बी हाईलाइट करङन असेंगी जां कुसै तरीके कन्नै बी रिफ्रैशमैंट करी सकदे न। ते अस एह् चाह्न्ने आं कि चलो उ'नेंगी अपने आंगन च जरूर बठाइयै ते उं'दे आस्तै इक थोह्ड़ा जेहा सम्मानित उ'नेंगी सोचा दा कि फुल्लें दी वाशना उं'दे उप्पर जरूर अस करगे, क्योंकि उ'नेंगी फुल्लें दा हार अस जरूर पोआगे, क्योंकि औने आह्ले टाइम उप्पर उं'दा अस बी शुक्रगुजार करङ। शुक्रिया। ते मता मता धन्नवाद जी। शुक्रिया। एह् हे साढ़े कन्नै रिंकू होर, जेह्ड़े मानसर च बड़े मशहूर न, लेकिन क्योंकि इस्सै गल्ला में सारे कोला जेह्ड़ा पैह्ला गाना गुनगुनाया, ओह् इस गल्ला ही गुनगुनाया ही क्योंकि खाली पेट कोई बी इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् गाई निं सकदा, क्योंकि इत्थै बड़े लोक आए, बड़े गाने सुने, बड़े, लेकिन अज्ज जेह्ड़ा कम्म इद्धर दानिश मिश्रा होरें कीता ऐ, इद्धर आइयै मानसर दे बिच सम्मानित उ'नें कीता, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा उ'नेंगी इक राशि दित्ती गेई ऐ, ओह् इक, मतलब इक प्यार होंदा ऐ। गल्ल एह् निं कि इ'नेंगी पैसे दित्ते गे ऐ, इक प्यार होंदा ऐ, क्योंकि उं'दी जरूरत बी ऐ, क्योंकि ओह् इत्थै पैसे वास्तै ही बैठे दे, अपना गुजारा चलाने वास्तै ही बैठे दे। और इस कारण दानिश जी, किन्नी अज्ज तुसेंगी खुशी ऐ? रिंकू जी होरें इक शब्द आखेआ कि मेरा मन करा दा दानिश दे उप्पर फुल्लें दी बरसात करां, क्योंकि इक बड़ा दिलों जेह्ड़ी आवाज़ निकलदी ना, ओह् बड़ी दूरा धोड़ी जंदी ऐ। केह् आखना चांह्दे ओ तुस एह्दे बारै? दिक्खो, सब तो पैह्लें ते में रिंकू हुंदा बड़ा शुक्रगुजार आं कि जिंदी इन्नी साफ, पाक सोच ऐ कि उ'नें जेह्ड़ा ऐ ऐसे लफ्जें दा प्रयोग कीता। और दूआ गल्ल एह् आखदे एह् ऐ कि दिक्खो, डोगरा समाज दे अग्गें बढ़ाने च जिन जिन लोकें दा योगदान ऐ, चाहे ओह् रिंकू जी न, चाहे साढ़े होर बी जिन्ने बी लोक न, डोगरा आर्टिस्ट न, असें सारें दे कन्नै आं। भारती जनता पार्टी सारें दे कन्नै ऐ, सारें कन्नै खड़ोती दी ऐ। ते साढ़ा इ'यो मानना ऐ कि रिंकू जी दी सफलता च कोई कमी ना र'वै, रिंकू जी दी दौड़ च कोई कमी ना र'वै। रिंकू जी जित्थै मकसद ऐ उं'दा पुज्जना, उत्थै मकसद च कामयाबी उ'नेंगी जेह्ड़ी ऐ ओह् लब्भे। साढ़ा इ'यो मकसद ऐ। और भारती जनता पार्टी दा में छोटा सिपाही होने दे नाते साढ़ी पूरी दी पूरी लीडरशिप रिंकू हुंदे दे कन्नै जेह्ड़ी ऐ खड़ोती दी ऐ। पिछले दिनें सानूं ऐसा मसूस होएआ कि रिंकू जी जेह्ड़े न अकेलापन मसूस करा दे न। ते असें भाजपा कार्यालय दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् सोचेआ कि साढ़ा डोगरा आर्टिस्ट जेह्ड़ा ऐ ओह् अकेलापन मसूस नहीं करना चाहिदा। इस्सै वास्तै अस इद्धर पुज्जे और इ'नेंगी सम्मानित कीता। मिश्रा जी, तुस ना इक युवा लीडर ओ, कम से कम, क्योंकि जिसलै कोई युवा सामने आंदा ना, इक बड़ी खुशी होंदी ऐ। जेह्ड़े युवा बी होंदे ना, उ'नेंगी बी लगदा कि कुतै ना कुतै साढ़े युवा लीडर आए न, कुतै ना कुतै साढ़ी मदद करन, क्योंकि जेह्ड़े पराने लीडर होंदे न, तुसें पता, कदें ना कदें ओह् पिच्छें रेही जंदे न, लेकिन युवा कोला बड़ी उम्मीद होंदी ऐ। हून क्योंकि तुसें पार्टी ज्वाइन कीती ऐ, युवा वास्तै केह् करना चांह्दे ओ? सारें कोला पैह्लें तुं'दे माइंड च केह् ऐसा सवाल ऐ कि में युवा वास्तै एह् कुछ करना चाह्न्नां? दिक्खो, इक चीज करने कन्नै युवा ठीक निं होना। अगर में इक चीज आखगा थुहानू कि में एह् चीज करी ओड़गा ते ओह्दे कन्नै युवा जेह्ड़ा ऐ ओह् ठीक होई जाग, ऐसा निं ऐ। हर क्षेत्र च सानू जेह्ड़ा ऐ ओह् कम्म करना पौना। युवा जित्थै बी, जित्थै युवा दी कमी मसूस होग, जित्थै युवा दी लग्गग कि साढ़ी रोक ऐ, जित्थै युवा दी लग्गग कि अस जेह्ड़ा ऐ अस इसी क्रॉस निं करी सका दे आं, हर क्षेत्र च अस जेह्ड़ा ऐ ओह् युवा दी मजबूत करने दा कम्म करगे और एह् कदें पिच्छे निं रौह्गे। निशाने उप्पर युवा दी नज़र होनी चाहिदी, लक्ष्य दी प्राप्ति वास्तै उ'नें चलना चाहिदा। दिन दुगनी रात चुगनी तपस्या करना चाहिदी। जम्मू कश्मीर दा नाम रोशन, मां प्यो दा नाम रोशन, युवा दा पैह्ला मकसद होना चाहिदा। बड़ा बड्डा इक सवाल इ'नें आखेआ कि लक्ष्य बड़ा जरूरी होंदा। अगर जिंदगी बिच तरक्की करनी ना, ते लक्ष्य जेह्ड़ा होना बड़ा जरूरी होंदा, क्योंकि इंसान दी इक जेह्ड़ी नज़र होंदी ऐ, ओह् पैह्लें इक तय करदी ऐ कि असें इस लक्ष्य पर जाइयै कम्म करां। लेकिन खत्म होने कोला पैह्लें में चाह्न्नां कि में, क्योंकि वीडियो बड़ी लंबी होई गेई ऐ, खत्म करने कोला पैह्लें तुसें मानसर झील दे जरूर दर्शन करांगा, जिन्ने बी दर्शक साढ़े कन्नै जुड़े दे न, क्योंकि अगर मानसर च आइयै तुहानू झील दे दर्शन निं कराए, ते मिगी लगदा निं ऐ कि कोई फ़ायदा इद्धर आने दा। इस्सै कारण में सारें कोला पैह्लें तुसें गी झील